गुड मॉर्निंग, राम राम भाई सारा ने। एक और व्लॉग में आप सभी का स्वागत है। और कमेंट करके बता दिया भाई आप कैसे हो। मैं कती जमा बढ़िया हूँ, मस्त हूँ। और भाई बेटी की आज चोटी करण लाग रही थी, या न्यू बोली मम्मी चोटी कर दे। मका ठीक सै। समीर भी तैयार हो लिया, अंशिका भी तैयार हो ली। रिया छोटी सी फेर आगी अपनी मम्मी ने चकमा दे के कि मैं तो पहला खेल के आऊँगी बड़ी मम्मी के पास। तो रिया खेलण लागी, पाछे तो इसकी माँ आगी वापिस। न्यू बोली, "आज स्कूल में नहीं जाणा।" न्यू बोली, "थोड़ी देर में जाऊँगी।" फेर मका बेबे स्कूल में चली जा, शाम ने खेलण आ जाइए। फेर या चली गई अपने घरा, कि मम्मी आगी इसने लेण, और या जाओगी अभी स्कूल में तैयार होकर। तो फिर भाई बच्चे जाओगे स्कूल में, और काम कुम कर कर मन्ने खाया फिर खाणा। देखो लस्सी है, साथ में घी है, शाम की बची हुई सब्जी है। फिर उसके बाद नहा धो के झाड़ू पोछा करके मैं होगी रेडी। और मन्ने यो सिमवाया भाई नया सूट गर्मियाँ का। सीमणे तो मन्ने भी आवें, पर मन्ने टाइम नहीं लागता। सारा दिन देखो काम में इतना हो जाया है, मैं कुछ नहीं कर सकती। फिर सिलाई पे बैठूंगी तो भी मेरे काम रह जाएंगे, घणे काम हो जाए। आप सब ने पता भाई, डांगर ढोर का भी, घर का भी, झाड़ू पोछा, नरे काम हो जाए। हरी भी ये सारे जो कवर ववर धो के लाए थे ना नहर में, तो इब इन्ने सारे ना घाल घाल के और धर दूंगी, जचा दूंगी सारा ने, जितने भी धोए ओड़ कपड़े हैं। आज तो सारा दिन इन्ने में चल्या जागा। और के सोचो तुम, थोड़ा काम है, काम बहुत है, ठीक है। और देखो मस्ती में होकर काम करण का मजा ही अलग है भाई। नू ना आगे एक तो माणस रो के काम करे, एक माणस हंस के काम करे। और मैं हमेशा ऐसे ही हंस के काम करती रहती हूँ। फिर इनके कवर और बिछा दूँ पहले, फिर ये गद्दे उनके ऊपर बिछाने हैं सारे के सारे। तो जो भाई खुश होकर काम करे ना, तो भगवान भी उनका साथ दिया करे, या हकीकत है। तो भाई देख लो, ये कमरा रेडी हो गया है। और ये कमरा है भाई बैठक का, मेहमान कोई आवे जावे तो यहाँ पे बैठा देवे। यो अलग कमरा है, इस कमरे में बहुत कम जाया करें, सारी हाण उड़ै लॉबी में ही पड़े रहा है। इस कमरे ना हम छेड़ते कोन्या, मतलब बात या है। और भाई सोपे सापे जो ये है ना मुड्डे माडे भी अड़े इधर रखे हैं। और समीर तै कई बार कह ली, मका समीर भाई ये बैग बुग आड़ै मत टेक्या कर, परली साइड टेक दिया कर, पर नहीं माने। फिर भाई हो गया दोपहर, मैं चाय पी के एक कप, और फिर आगी अपना दूध दाध बाखर बुखर का करण। तो दूध दाध काढूंगी अब, पहले तो इस गाय का, फिर दूसरी भैंस का। भाई गाय तो एक नटाई है, वो तो नटै ना थी, सवा महीना रह गया उसका ब्याण का, दूसरी का। मका बेबे तो नाट जा, मका अगले ब्यात का भी तो दूध चाहिए हमने। और भाई वो कह रहे ना, लोभ सा हो गया है। फिर समीर का पापा छो में आ गया मेरे तै, न्यू बोला, "तू इन्हें छोड़िए मन्ना, आगे दूध के देगी?" मका या भी बात तेरी जायज मानण की है। फिर मन्ने के करया, कत्ती दूध नहीं काढ़या उसका, मका पोढ़ा मार जाएगी मका, मोढ़ा कह लो, पोढ़ा कह लो। तो भाई फिर धारा का देख लो स्टाइल, मैं मस्ती में धार भी मस्ती में काढ़या करूँ, पाटड़ी पुटड़ी लेके गड़ खर्या का नू हो जा है, पाटड़ी ले रही मका। फिर आराम तै कट जा भाई, सलवार सलूर नहीं धसती, पाछे नीचे गोबर की हो जा लत्ते फिर इस मारे। मका ला पाटड़ी लेण में के जा, आज मेरी नू थोड़ी है मेरी गाय भाई, नू नू लात मार देगी। तो भाई अब दूध दाध काढ़या, इतने में फिर फोन आ गया एक ढब्बण का, "बेबे फोन, पाणी आ रहा है, सरकारी टूटी आ रही है।" मका भाई यो भी ला करांगे काम। भाई देख्या तो सरकारी, सच्चे सरकारी टूटी आ रही थी। तो फिर मैंने मोटर चलती कर दी, वाल्व वुल्व बदल के, मका इतने ही पाणी भी भर जाएगा और जो मेरा काम है घेर का वो भी हो जाएगा। और फिर मैं देखण लगी जवार करना, भाई गर्मी इतनी पड़े है, के कर सकें, जवार भी गेल गेल सूख जाया है। पाणी देवां शाम ने और फिर सूख भी तगाजे ते जा, क्योंकि गर्मी पड़े है। जवार जामे ही भाई देखो किते किते बो रखी, फिर जित तक कटाई हुई थी ना, उड़ै दोबारा बो रखी है। मका ला फिर फूट आवैगी पाछे तै। और पाणी पूणी भर कर गोबर गाबर गेर के सारा फिर काम करके अपना घेर का, फिर आ गेर दूध टेक दिया गरम, चून भी रख्या है। और भाई शाम ने खावांगे आम केला रोटी, आज सब्जी नहीं बनाई कुछ भी, मका सारी हाण सब्जी सब्जी। और ये बर्तन धोने हैं पहला, बाद में गर्मा गर्म रोटी बनाऊंगी। तो भाई देख लो, या मेरी रूटीन रहा है सारा दिन की। भाई लाइक कर दिया करो, शेयर कर दिया करो, फॉलो कर लिया करो सारे के सारे जितने भी मैंने देखे हैं। और देख लो आम है ना, इतने मोटे मोटे आम ले रखे हैं समीर के पापा ने। दोनों पापा बेटा बैठ गए भाई खाण पे। मन्ने पहला खा ली थी न तै,